रिकॉर्डिंग स्टूडियो सूरत गुजरात। करेलू फगुनवा में काजरा कटीला गौवा सहरिया हिलावतारू जिला। करेलू फगुनवा में काजरा कटीला गौवा सहरिया हिलावतारू जिला। खोजेलू यार तू तो होलिया में, खोजेलू यार तू तो होलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया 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 में मिक्स बाय डीजे सहाबुद्दीन। लटगे ना लाटे के हो चोलिया में। आओ न उठाओ न फगुनवा के माजा लाल पियर हरियर मिजाज रही ताजा। आओ न उठाओ न फगुनवा के माजा लाल पियर हरियर मिजाज रही ताजा। घुमेलू गुलाल लेके झोलिया में, घुमेलू गुलाल लेके झोलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया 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 में। रंग पिचकारी से भीतर डलवालो विष्णु के संगे आज होलिया मनालो। विष्णु के संगे आज होलिया मनालो। रंग पिचकारी से भीतर डलवालो विष्णु के संगे आज होलिया मनालो। होलिया मनालो। चलो होने लइकन के टोलिया में, चलो होने लइकन के टोलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया में। करेलू फगुनवा में काजरा कटीला गौवा सहरिया हिलावतारू जिला। खोजेलू यार तू तो होलिया में, खोजेलू यार तू तो होलिया में लटगे ना लाटे के हो चोलिया में लटगे ना लाटे के हो